बाप रे बाप इतना जोर क्यों नतिया के बेटा रे इनकी मुँह लगा बेकार तू गलबा और ये की करा कहता पूरा खा जालू हो ए तू के करा और ये करता रहा का के करा तू और ये करता रहा और हियो हां तो मैंने तहारा वो करा से का मतलब हमर हियो मारे एक कदम जे ही चलते अरे हियो बहिनिया खातिर साण खोजता रहा का आय एगो बात कही देखा ऐसा ऐसन बात बोलबू ना त हमर सनक जाई का सनक जाई मिजाज तुम सनकावता है जे सनकावता कैसे तू बोला तड़ू हो का नहीं रे रे और ही नहीं तका छिनराई करबो जे हमर संग चल के जी कह चलब हम अच्छा हैं तू माने कहल चाहतड़ू कि हमारा के देख के और हियो बोलता और नहीं तका बोलते बड़ा तो समझा कि बोला था नहीं तारे के देख के और हियो बोला था ए नतिया तो लाज नहीं खेलागत समझा तक देखिए के बोला तनी आय मैंने कैसे तुम्हार गोड़वा कुछ तरह हमार छतिया पर रख दला तवा अपन रखता नतियू गोड़ पर तो गोड़ धर ही नहीं खुद दे ता छाती पर धर देबू ऐसा सोचला हूं कैसे हवा आय देखा नती के बेटा ढेर बात जीव जेल में जाओ चल मारे के बात बिना चप्पल के मारो हे ऊपर मार दो का है एहू बहाना तो सरवा हाथ गाल में सट जाई अरे नतिया बड़ बहाया बारे बाबू दो गला बड़ बहा देखा हमरा घर में लैट्रिन नहीं खे हम रोज रोज यहाँ आई ना देव कितना खर्चा लगी मुंह देखले बड़ा नती को हम फ्री के ना कोनो चीज लेना ठीक बा ना हम कहां फ्री के देता नहीं अरे नती काले बेरे तो काले वही मुहावा से राजा जी सैया जी कह राजा जी सैया जी के बड़ा मुंह देखले बड़ा अपन बड़ा देखले बड़ा आता हो तारा था सारा शक्कर लागल बा का बहिया में अरे नती शक्कर लागल बा हाय मार दो डंडा के मुंह जबई छी देखो तू मुआ दा चाहे जिया दा अब हमार जिंदगी तहरे हाथ में बा सुना इतना दिन से कहिए से हम सोचत रही कि कहिया अपना प्यार के इजहार कर दी इजहार करब रे इजहार कर बेर तो गलबा कर नती एक बेर और के नोच दा फोड़ में आबर अपना मारा से कह दी तू देख रे तो गलबा सुना जनता है कि सिंगार को के सोझा जब आई है जान जरूर काला बिंदी लगई है जान कहो छिनार देख ला सब धस गुल बनियाओ त माइक रे लब आओ भतर काटो लोगन अपने आप के का समझली सोरे छिया तरी दिन दोपहरिया में सब कोई सुतेला हम मलाई खाए खातिर दुआरी पर खड़ा रहनी की हो राशि के करा घर के क्या करके दुबई से आया मैं के करा घर के हो हमार घर में के करा गने मेरे को नहीं पहचानती मैं दुबई से आता काम का करे इस घर की तलाशी करना है कलासी तलाशी का हमार घर ना होई ये भोसड़ पहचान तो नहीं खू हाय के हो पर बता रहा को बोला तू हवे में भातारा छिया कहियो रहबो ना कोई वन में हो हम का जन्म हो छिनार के जमाना बता बन चाहे कुछ बता रहा तो का ए दीदी इज्जत लुटा गइल का रे ओनिए इज्जत लुटला गड़िया में टूर घस गइल और जौन दाढ़ी बकावा बाटे नती अरबिया के वन ओ टोलवा के बसवड़िया अरे चुप हो के पहले बात बता पहले आजाद रानी आगे खाती बसवाड़ी में हां हमरा के छेड़ा रोले बन के पतई झर रही है ठीक है कहावत पेड़ भी रो देला समर दुख सुन के चलो लिपस्टिक कमाल के गोर हो रहा लिपस्टिक धो जा बिजवा छोड़े नहीं उजर साड़ी पहन के आगे से आगे जाइए छतरी दूसरा खाते हम अपना के ढाक के रखी बदला लेवे चली कामा रवि ऐसे हमके छेड़ ले वक्त अरे यो तो के पटैले हो पटावे कोशिश कैले नंबर दे बा नंबर हमारी जगह तो नंबर देला बतिया हम कोची गई बड़ तू की हम डाटे में का बालू आहो चुपचाप जो घर में हम देख ले फैसला कर ना चली आओ कहां हमें केरे जाएंगे तुम वहीं रहना दो लोटा
छिनर कौन हरे कितना दिन छिनरी मारी कहियो ना कहियो तो पटाइए ले अये बेरा अये हये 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 हम जानता नहीं क्यों हसे दुख घट में रहेलू अब बहरी निकललू तो उघार देलू आवते साड़ी बदल देलू का ये सारा उनिया डेरात रहलू कि केहू देख ली कोनो बात नहीं खे हम समझत रही तार फीलिंग के वही से आ चलो करा के कोई के लाइन देत हई हम कहिया हमके तू लाइन दे बता ना हमारा में से फेसवा तारम जाई फटबू हां सारा भाई देखो समझ कि एगो पेड़ लागल बा ढेला मरले बानी एगो आम अपन पसंद क के बाकी रोपा ना लागल दूसरो जगह लागल आम तब वो लुटले ना बा हां आम से मतलब बा खाइबा हां कोनो बात हमार जोड़े जोड़े सेव पति देव खाती बा पति देव खाती बा ई कहा कि हमार जोड़े जोड़े सेव ई यार खातिर बा ई यार खातिर बा हमार जोड़े जोड़े सेव खैसी यार खाती बा का हो यार यार कनी हां ठीक है लगा अपन नंबर देबो नंबर का कहा तो सारा मोबाइल दे दी मोबाइल का करब रे नंबर से बतियाएगे न अच्छा तार मोबाइल बा ना नहीं बमला के बा केहू केहू खो बतियाला से ना मतलब हां बा रात के 4 बजे फोन करब ए सार भोर हरिया अच्छा मिले खातिर ठीक ठीक एकदम गाला लागल बा गाला चल बा गाला में हां हम तो खोजते बा निकालला एगो चुम्मा दा जतना बनावल चाह अरे सिंगार को जो वो आई है ये जरूर कम आपका लाइन मार चलू ये हटी जो हमरा के छेड़ ले हमसे पट गरब तो उसका मत बोलबा बड़े महान छिनार भी तू कैसा न दे बाड़ू माने प्रचार चलतलू कर चलतलू कि हमारा के छेड़ लेबा हमारा के छेड़ लेबा नाती के बताओ हमारा भर के एक बाती जहां छुअल तक पिछवाड़ा में ले जी जी और मरद बाटे तो से का के छोड़ दो हमारा टेंशन नहीं खे वो मुत पियना के छोड़ दल बन कोई के वो मुत पियाना हो गइला तो का दिन भर ढोड़ी चला टिक के लिए लाई घरवा में मांग टिकरा सनावला प्यार कोइला सोला प्यार को रखला सोला हमके रखले नहीं के छोड़ दल बा माजे मार के छोड़ दे निक बाटे लेकिन पिया के गले ए ही त माजे मारे खातिर ना हम ताके अपना चरा मुरा के रख बांध के रावना दूरी चाहता ये बोला मुआ क्यों हो रे ए भैया भाई प्रणाम बड़ा कीड़ा भी की हरे हां सवाल नहीं खे हमके समझ में मेरे कोर्ट भीड़ आ रहा है बड़े तोड़ गया अच्छा मतलब कि दुबई रहत रहला अब नोने के भाषा सीख गइल बड़ा चिड़चिड़ा चिड़ी भाई जीड़ी भाई का बीड़ी कौवा संगे सरवा रखल रहना स का चिड़ी जाजड़ू अंजड़ू फांचड़ू का भांसड़ू लेच उड़ा छड़ू एकर मतलब चलता तहार कोई बात ना हमरो तो तारा में चलते में बढ़िया ले मैडम को बढ़िया हमारा नहीं साला हेमा हो देखो हमारे दूध के हम दूध लागता पुलिस मार चिकड़ा भगवान जी घर में इज्जत नहीं के मार के नहीं करे मैडम मेरा मांगड़ी गणी ये झगड़ा कर पड़ समझ ना आ रहा ये का मतलब तुझे कड़ा माने कोनो दिक्कत नहीं कि हम कर सकी ना कुछ ये दिया जमन कर जगह भिड़े माने ए जस चल जाई जा हमारा तो कोनो दिक्कत में नहीं कर तू पर बहन चोद पेड़ चोरी के सवाल है समझ नहीं आ क्या पड़े जाई तू ई माने गाड़ी देता तार मारदा कि माने कर के मादाम न कहो अब हम तो तू लाख ले गाड़ दिया हां गाड़ दे बचाओ हो ए यार सारा भाई का ना देखो गान मांगता हमका संग ना रहबो बाबू वो हमार मारे के फेरा में सरवा पड़ल बा तू नहीं खे मांगत घर में जाए के बोल रहे हम घर में जाए बारा तो बते सटल में सदस्य चिन्ह तालु का बात नहीं ओइ जे हम पैदा भई रही ओइ जे हमर मौसी रहले मौसी भी आ रहे तोरा के नहीं हमर माई ओइ जे गई रहे तो जब पैदा भईनी अच्छा जीजवा के रखैल में तोर मौत आई हो बाबू कोनो बात नहीं खे ई ना पटली तू पट गइलू ना कोनो बात नहीं
रख ले ए ना बाबा फोन करूंगी। ए भैया तू बिना बोले आज आज बात लोकेशन गली में तब ऐसे कर रहा यूज करके छोड़ दी। हाँ मैं क्या यूज करके छोड़ दे भगवान पानी सारा तारे ना थी झाड़ दे कि तार क्रिकेट खेले लायक ना रहबो ए खातिर तो छोटे या बाक निकल अच्छा के रही ई का घोस बा ओकर घर हटे नदिया वो